तू तनी जिलेबिया ले ले यो बड़ा खाए के मन करे। आछे अते वो कनिए में लागल बड़े आ हो रे छोटे छोटे बावन जा छोटे छोटे बावन जा तू तोरा देखे में छोटे बाबा सो चल चल बताओ आयो माय कानो ठला लिया चटवा ले लेवा कोनी लेकिन जा रास्ते में कौन बोला ले त जान जीबे तोर मार के मैं लाते ले तोर लिपस्टिक पोछ दे ना बगै फोन कर पूछत नहीं का करत रह। हेलो हाँ हेलो गोड़ लागतई। अरे खुश रह का हाल बा हो का करत रही ठीक बा तनी हमरो जाके मार्केट कुछ सामान लेवे के बा। मार्केट का हाँ जी। मार्केट जानी छी रे खत्म हो गइल बा सामान जी यही से अरे बाबूजी के साथ जाता हाल नहीं। पंचर तो होनी के त पौ देता उ सब का चल जो ठीक बा ठीक बा ठीक हैला करी नहीं के बुझा कि बूढ़ी बरखा के दिन बने रखा दी हां खाली लिपस्टिक के बारे में काजल लगावे में परेशान रहता है। देखो उनका घर में को कहां बरे बताओ तो मदारी को के धो देता है तो कहां बरे रे का भाई बाबूजी भैया ई तरह रहला करिया बूढ़ी बरखा के दिन बा ए बाबूजी चली ना बाजार सामान लेवे के बा सब्जी उब्जी लेवे के बा। बाजार है हां का बाजार है रे सब्जी लेवे के बा। सब्जी हाँ। रोज तारा सब्जी आवेला हां और कुछ लेवे के बा। और कुछ ले घर के काम नहीं कब जस कौन काम चली बिगड़ ना के आई कौन जी तो काम कर बोलो दे चली ना आई जी तो कर दे जी। बाजार जाई हां चली बाबूजी चली। तो जो झोरा लेके आओ हां अच्छा। पैर थोड़ा भी पैर नहीं अभी नु हां तो ठीक बा हम लेके आवत रुकी। बताओ खाली बाजार घूमे के खाली पैरा में रहत है। बताओ एगो विदेश में लड़का के कमात कमात बुझा दे के चुल छोड़ देता आ इनको लेके देखो रोज खाली बाजार करत आइलो आ गइलो हां बाबूजी ले चल चल आ जाइयो बाजार रास्ता में कौन से बोलिए मत तो जान जीबे तोर मार के मैं लाते ले तोर लिपस्टिक पोछ दे ना बाबूजी केहू ले ना हां कह देता नहीं बताओ लड़का के कमात कमात बुझाते कि आड़े ले बार तक मैं बार जहर जाइए आई कर खाली लिपस्टिक के उठलाली ए बुलाई बाबूजी सब्जी लेवे के बा चली। सब्जी जानत नहीं कि कौन सब्जी लेबे जालू नया नया हर बाऊ तारे के बता देता नहीं आ कौन रास्ते में बैठा ही रसो आ जा कुछ बोलल नु तो तार कह देता नहीं राम से ना चलो बाबूजी ना बोला हां चिंता मत कर ना बोला। बताओ हम परेशान हो गइल बानी एकरा के रोजो बाजार करवावत ए बाबूजी चली ना का चिल्लात रही चिचिलाई ना चली ना का रस्ते मदारी में- कइले रहतौ कहाँ मेंढारी करत रही कहां बा ए रोज रोज तार बाजारे होला तो का हो जी बाबूजी चली। चल चल बतावा हो चलो चलो तो बुझाते कि साला एड़ी के चाम खिया जाई ए कर देखो एगो घरे घर है ए बाजार है का भौजी भौजी का कइले बा सरे पूछी का जाए फौजी ले का पूछ भाई कहा हो भौजी बाजारे जाता तू तनी जिलेबिया ले ले यो बड़ा खाए के मन करे। आछे अते वो कनिए में लागल बड़े आ हो रे छोटे छोटे बावन जा छोटे छोटे बावन जा हाँ। तू तोरा देखे में छोटे बाबा सो अच्छा हां ए भौजी भागो सो जा भाग बुझा सकाले रे भाग जा भाग चले का कनी में लागल बाड़े रे हम कहाँ लागल बानी बाबूजी तो चल बताओ आयो माय आयो बाबू आ जाओ ससुरो ए बाबूजी आ जाओ चली चलो आई जा बाबा ए बड़ा हमर खून है बड़ा लाल हो गया खोल गया आ जाओ तो तोने के मार के बड़ा नानो से ढीला कर देनु तो कोई चल का ना कहो बाबूजी तो तू रोवर लागल रही ना हम लागल बनी के तू लागल बनी ना ही हम ना लागल रही चली बताओ जाता ही बाजार है ना मदारी करतो ना मंडारी ना करम बाबूजी चली मारे लागो चपलवा निकाल के नु तो तार मार के बाबा ढीला हो चली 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 मदारी कोई रोज नहीं रोज ऐसे ही करी ना चली ये जा तू सब्जी लेबे चलो तो भाई भाई में ना कानो ठला लिया चटवा ले लेवा कोनी भाई में तो अरे मजा के का सुझेला रहो ये सब बात करी ना चली ये कुल बात करना तो काहे ना बोले आ गोली जना चली अब बोलिए मग बोला नहीं तब न कोइला तो कि तू बोल ले तो रहुए ना बोला ला हम ही बोलम हाँ रहुए बोलम ना कि हम बोलम चल तोरे के गाड़ा फोरा पे बोल दे तरी देख हिम्मतदारी कइले बिया घरे ए बाबूजी चली वहाँ के ना तो बताएं का कले भी रे
चली ना अभी लेवे के बा सामान सब्जी उब्जी तनी सामान लेवे के बा हमरो तो सामान के नाम ना का लेबे रहुआ से बताई लो तो बुझा गई का लेबे चल बतावा ओ दादा ए बड़ा घाम में मुआ देलै अभी यार कोन मैं करवावे के हो चली ना बाबूजी चिल्लात रहती चल जुड़ा गेलु नु ले काहे काउच ले ला ये पैसा मैं खर्चा कर देलै जोर के दिए खाना कर छोड़ दे तनी ठीक बा बताओ आय ओ माय ओइला करिए कोन लेके भागल का रे बतावा ओ दादा साला घर हो रहल जरूरी है बस मैं जा कुकुर दिलाई नु बाल लावस चोरा मैं कहियो ले भाग जियो सा